मऊ जिला के कहानी बार। मऊ जिला अमिला स्थान बा, चारों ओर से नामी पहचान बा। हारस बलिया गाजीपुर के छाँव, देवरिया आजमगढ़ सबके नजदीक गांव। गोरखपुर के हवा जब चल, दिलवा हमरा मस्त मचल। बीच में बसल मऊ जिला हमार, लगेला सब जिला के सरदार। मऊ जिला बीच में पड़ेला, सब जिला से आगे बढ़ेला। अमिला स्थान के शान निराला, पूरब के दिल में बसल हवाला। बलिया के जोश, गाजीपुर के रंग, देवरिया के माटी में अलग ढंग। आजमगढ़ के अंदाज निराला, गोरखपुर से लगे सारा इलाका वाला। जहाँ देख सुहामऊ के नाम, हर गली में गुजे हमारा पहचान। देसी ठाट देसी स्वैग, मऊ जिला नंबर 1 नो लग जान। मऊ जिला बीच में पड़ेला, सब जिला से आगे बढ़ेला। अमिला स्थान के शान निराला, पूरब के दिल में बसल हवाला।